भारी आचो काढे छी। वा रे वा। केर सारू काढे? ये केर सारू काढे, भाटेकर महाराज सारू। वा, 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 वा। और चढतू जाय नी तो काई करिये? केन बिचारे अंगांग सोई लगा नाखे। साळी, साळी चिकन तू और साळी। काई, काई चिकणो चट छे मार भेनोई। वा। अरे हेटेरा केरो आधी घरवाली छ गला। जानेर पोता। रेत, रेत। हा। रात घण मोट छ। हा वा। दमे दमे देख्या कच। हा, हा। जर सारू, ए हमार हनुमान नगर तांडो। वा रे वा। मार तांडे नायक कारभारी, पंच पुढारी, नायक नेता। हा, आणि हा। दुरे दुरे ती आये पामण बेटी, हमार तांडेरी नायक आणि कारभारी मारी काकी दादी। वा, वा। सेन हमार हात जोडन नम्र विनंती छ। हावा, हावा। तम हाक मारे के आणि तमार हाकेम हाजर वेता। हा। काई हमार बोली बोबडी ती वेडी वाकडी शब्द डिगरे तमार खोळे पत्रेम घालेन। हा। मन बेटीन या भेनेन मानो के मांगणी मांगा। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। ए दामेरे को महाराज। हा। Hello, hello. Shri महाराज। हेलो। सुंदर असे गायन कीधो। हावा, हावा। ओन भी हमार कोटि कोटि प्रणाम छ। वा, वा। पहिला एक महाराज कुणसो तरी बोल। नामदेव महाराज। नामदेव महाराज। वा, वा। ओन भी हमार धन्यवाद। वा, वा। अजक महाराजेर नाम काय? हा। रोहिदास। रोहिदास महाराज। हा। वो भी सुंदर असे गायन कीधे। वो तो महाराज केरो तो हमनोन देखेन आये कोनती। हा, अंदर कसेन देखे? से मन भारती बाईनोच देखेन आयस कस। हा। अब काई करिया बा। ओन भी हमार कोटि कोटि प्रणाम। हा, हा। और अब आमेलो जको भाटेकर। वा। रामराव महाराज। हा। ओन सुद्धा हमार तन मन ध्याने ती अर्पण करतानी ना। वा, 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 वा। भजने सुरुवात करा। हावा। आज मारुती रायारो कार्य छ। हावा, हावा। वो कार्य नाचेत राती निभान ले जाया। अरे वा। जतरा जमी आपणून। हा, वा। जतरा जमाय वाचा। हा, हा। ये हमार काई मुंडे माईती शब्द आवजा छ। वा, वा, वा। वो आची आची को तमार कन काढी दो। अन बला बला देजी तो हमार हमने लेलेन डगर जाया। हा, तम लेलेन डगर जा, पोट भांद लेताणी। केताणीन? आओ। भजने सुरुवात करा, भजने। करे। गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता। गुरुर साक्षात पारब्रह्मा, श्री तस्मै नमः। अलंकावती भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। दया आठविता मा पुणेरासी, नमस्कार तुम्हा सर्व लोकासी। बोल सेवालाल महाराज की जय। बोल देवीदास महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। बोल जगदंबे महाराज की जय। बोल सती सामका माई की जय। ए बोलो रे साधु संत की जय। ए भैया। हा। आज हेरा। हा। अंजनी पुत्र हनुमानेरो कार्य छ। हावा, हावा। पण पेली हाकेम केर बलाया? याडीन हाक मार। जेर कजा दी माया शक्ती। ज्वालामुखी जगदंबा। तेरे रोमे रोमे वसेवाळी याडी। तेरे कष्टे नष्टेर माई बेटेवाळची माता माऊली। धणी नानो मोटो समाज तारे करुणा करो, करुणा। कर रे। एरो याडीन हाक मारा। हा। तोर हाक मारो भी राजा राम। जिया। वा। तोर बार बार कोटी कोटी नमन छ मारो। हवा, हवा। तारे कनती हमनो भगवानेर दर्शन मळो। हवा, हवा। भिया। हा। आपणो तुको मातो टेकेन जागा कोनी र। कोनी र। जेन कच आदि माया शक्ती। ज्वालामुखी। जेन कच मूळ माया। हा, हा। हा। अन ऊ याडी। वा, वा। असे साधू संत ऋषी मुनी जन्मे लाथाडीन। लाई, लाई, लाई। आपण मातो टेकेन जागा करनाकी। हवा, हवा। केताणी वो याडी नमन किदे छा। वा रे वा। अन जेन कच जगेरो जगतार सेवा भाया। अखंड ब्रह्मचारी। तोळा रामे परतार सवारी तोन मला मातोना। बोलो, ए, हे। ओ भिया। सेवा भाया बलाया का? वा, वा, ये वाजारो अधिपती छ या। ये वाजारो मालिक छ। ओरे भरोसे पर आपण गाडी चाल। आज तांडे तांडे माई जाना, गामे गामे जाताणी भजन करे, केर भरोसे? आई वाळेर भरोसे पर। ए बेटी जुको वाना वानारी रंगे रंगेरी मारी याडी भेनेरी, मार बापेरी, मार भाई बंदेरी मूर्ती देखेर मळी। हा, हा। ओ केर भरोसेती? तोडा वाळेर भरोसे। केताणी ओन बला मा ओना। बला। ओन कच, ए भाया रो नांगरा। ये भिया। हो। ओनस कच। काय? काय केलू? काहीच। हमार भाई सावंती। हा। 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। हा। हा। आरो हेणो बाई, केरी खुशी छ जको। हा। केर कच। हा, हा। ए भीमा दारा। एवढी काय खसखस पाचगीच काय? काय? एवढी आव एवढी। हा, हा। आपण गोरमाटीर वचकाच नाळी रच। वचकाच नाळी र। आणि एक काम करो, तीन चार जणांजको डायरी लेताणी नो हनो कोसा पकडे फेरायला लगाडो। हा, भजन पिसा मत दो। भजने माई पिसा मत दो, पण जे देरेच वोर कनती तम जान लाव। हा। कारण की वो आई नी तेलुगु। उदे का ओडी मार फुफी नाही त्याचा केरी त्या चष्मा जाती उदे। केरी ती हो। केर कच? हा। ए आऊ जो केरा जेरा भाव। का माया? पण भाटेकर महाराज घणो भारी दिकारो मार भेनोई। काई चिकणो छे तांडरो। धोती कुण धोयच कच? पण खाली ऍक्शन कररो, ऍक्शन। आज वन सारी रात वनच भजन बोले लगाड़े वाचो। मार भेन बोले देवा छे। आज मार भेनोई छे, म वर साळी छु। आज ओरो देखेर छे कतरा को भजन बोलस। ओ मार भ्या हेटेती पाड़रोच के किमी बतरोच, कत डगर गो। कत जाई रा? काई धोळे सब कपडा पेरन आवेलो। आ ऊ हलारो ओवडी। वर वया छे की गळो न धोना केणु गोर। गळो धोन वाट लगा दे। याडी कु टोपी घाले बेटो है या। या। हा। अब भेनोई। हा। अब तार हनु करेती कोई आय नी। हा, हा। नो, नो के दस। हा। तार एंट्री छे अब। देख। से मिसने बंद पड़गी, अब काई काई वे? अब मिसने का तो दूसरी के दियो। हा, हा। ई कान कजको मिशनच छ। कान में। ई मुंडो कजको मिशनच छ। हा। ई आकी कजको मिशनच छ। हा। ये नाक कजको मिशनच छ। एक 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 मिशने बंद पड़गी तो काई कामे ना आमा सक भाई। हा, हा। आन उठो जको उठो मार साळी छ केरो। हा। हा। अरे वा। केताड़े? हा। ए सेवा भाया। ए। हमार गोर समाजेम रेद बापू तार दया। रेद, रेद, रेद। हा। हा, हा। वेळ पड़ी तो तार दर्शनेन आया, दर्शनेन। आय। केताड़े ना? हा। आज ये मारुती रायरो भजन बोलो। हा। आज ओरोज कार्य छ। हा, हा। जेन के म्हणे साधू संत, ज्याचा खावा मीठ त्याला बोलावा नीट कच। वा, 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 जेरो खादेचो नूण, ओरो फेणू लागे ऋण। हा वा। हा। ओरो फेड़े रायचा। हा, हा, हा। अब ओरो लागिये तो देखे आंग। हा, हा। पकड़ काई मारा था ओरो भजन बोल गेच। हा, हा, हा। पण आपण बी दी शब्द माई बोलली देखतो। हा, हा। ठीक लागच केताणी ना? वा। ओ मारुती रायान केरच। काई? जेन कच। हा। अंजनीच्या बाळा तुला रामाचा वरदान। वा, वा, वा। एक मुखाने बोला, बोला रे हनुमान। वा रे वा। देखो। हा। बेटा केरो भक्ति केर, नाम केरो गजायो। हा, हा। ओन कच पुत्र। वा, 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 वा। अरे रामराव बापू जन्मो पुत्र। वा रे वा। सेवा भाया जन्मो पुत्र। हा, वा, वा। वसंतराव नाईक जन्मो पुत्र। जन्मो पुत्र। अबेर पुत्र। अबेर पुत्र। अबेरो रामराव जन्मो पुत्र। वा, वा, वा। भिया। काई क्या? एवढी तो काई छे। हा। हमार सौ घणो छु। हा। केताड़े ना? हा। ओन कच। हा। ए भिया। ओ अंजनी रे बाळे हाक मारेर छ। हा, हा। ओर सुरुवातच नाळी नाळी कर नाके, ओन काई कर्या। हा, हा। हा। तार तू बी नाळी नाळी कर। ए भिया। हा। हनुमान जन्मो कु? हा। ओर याडी कोण? वा, ओरो बाप। ओर बाप कोण? हा, हा। वो आयो कतेती? देख। केताड़े ना? हा। गौतम ऋषी छोरी अतरी गुणवान र। वा, वा, वा। मानकी छोरी र। हा, वा, वा। आर वो छोरी तो कोण? हा। एक असो प्रसंग घडगो। वा, वा। इंद्रदेव आताणी वो घरे माई ई कर नाको। वा, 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 वा। केताणी बापे श्राप बाप देना कोण? हा, हा, वा। छोरी आंधळी येताणी अंजनी माता। हा, हा। जंगले माई फर्री। हा, वा। केताणी कच। हा। गौतम ऋषी री छोरी। जंगले माईच वेगी। हा, हा। जंगले माई जातानी आंधळी र। हा बा। आंधी वेगी। हा, हा बा। आन काई हानो हात करले हिंड जंगले माई। वा, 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 वा। आन छोरी तप मांडे लगी। हा बा। आन काई फळ फूल। हा। फूल उपरेती पड कानी, पान कानी पड। हा, हा। अन हात मांड मेली न ऊ खाले, खाल। हा, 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 हा। अन जंगले माई हे ना, जंगले माई। अरे रे। ए, हिंडे लागी देखो। आता मारा नाही रे भगवान। काई ए भिया। हा। देख रे। हा। जातानी हानो। वा, वा। हानो हात करले तानी काई पडो जकोज खावा। हावा, हावा। एक दन असो प्रसंग घडगो। एक। समेळी। हा। देखो येन काई हनुमान। हा। येन कतरा बापेर नाम कच। हा। कोई वायुपुत्र कच। हावा, हावा। ए भिया। ओ। कोई जकोण। पवन पुत्र। पवन पुत्र कच। हा, केसरी नंदन पुत्र। केसरी नंदन कच। हावा, हावा। आतरा बापे माईती। हा। येरो खरो बाप हेच कोण? वा, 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 वा। आतरा बस चार बापेरो नाम कच वोन। हा, वा, वा। पछ वो चारी बापे माईती येरो ओरिजिनल बाप कुण हे? वा। आज निकळच। हावा, हावा। हा? हा। के दाड़ी वो छोरी हाते माई काई पडो। हा, हा। जको खालदी। हा। आन छोरी गर्भवती रेगी। वा रे वा। देखो, आंखेती दिखाई नी जको आंधळी छोरी बाई। हा, हा, वा। जंगले माई हिंडरी। हा। बाप सराप देनाको। फळ लान कुण दिनो वना? आन वो लान दिनो हुई तो कुण? हावा, हावा। आन वो छोरी हाते माई काई पडो जेन खालदी। हा। गर्भवती हेगी। हावा, हावा। पण देख नी। हा। आपण देख नी बापू। हा। आपण याडी 9 महिना 9 दाड पेटे माई घालच। हावा, हावा। आपण पेटे घालच। हावा। आणि जन्मदच। हा। जना काई आपण पेरन आमाचा का? हा, हा। काई पेरन आमाचा का? काई नी। आपण तो नुज आमाचा। हावा, हावा। हाव कोनी याडी? हावा, हावा। आपण सिजापर माईती काई पेरन आवच का? हा, हा। पण वो छोरा देख कतरा बलवान छ। याडीन के? याडीन के वर याडीन। ए या, म भार आवचू। अंजनी मातान के या। म भार आवचू। म भार आवचू। आजो नी बेटा। आजो कना हनु कोनी कलागो। हा, हा। हे सारी जगते माई लोक आवचू, म आवाळो छेई कलागो। कु आयची? म ये लोकू माई भळू नी। हा, हा। ये लोकूर नी म आवू नी। हा, हा, हा। ये लोक जे जागान आयच वो जागान म आवू नी। हा, हा। हसो जबाब दिनो। हा। ना बेटा काई? हा, कु आयची का? या। हा। म तारे पेटे माईती म नंगो आवाळो छेई कलागो। वा, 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 वा। म माईतीच कपडा पेरन लंगोटी घाललेन आवचू कलागो। हा, पण मन कपडा द। कपडा द। हा। पछ ऊ माता। हा। काई किदी हुई? वा। देख याडी बाई ताकद कवडी छ। वा रे वा, वा, वा। वो पेटे माईती बेटा जकोण। हा। माईती लंगोट घाललेन आव। हावा। आव तो आव, कतेन आयो। वा। ए गर्भवती वेगी। देख नी। हा। आपण लोक बाई हो, हा। कतरा आपण एला कराचा बाल बच्चा, एक बाल बच्चा जर पैदा करे हुई, हा, हा। तो आपण सारी शरीरे माई लोई हटामाचा। हा, हा। काई याडी हो? हा, हा, हा। सारी शरीरे माई लोई हटामाचा। हा, हा। एक बाल बच्चा जर जन्म दिनी याडी, हा। तो पुनर्जन्म लच। हा, हा, हा। अचेक वेळा। हा। एक एक बाई हो काई करी जा, हमार साव हमार गामे। हा। 15-16 वर्षेम काई। हा। छोरी वाया हेगो। हेगो। कुंडी रमराट। हा। जको देख तू। ओर वाया हेगो सुकेती करंखारी छोरी गर्भवती र। हा। जातानी दवाखानेम डिलिव्हरी हेगी। एवढी पेटे माईती छोरी झीचवन बी। छोरी भार पडगी न याडी ऊपर डगरगी। हा। एक बाल बच्चा पैदा करेवाळा ये याडी बचाच काई मरच को तो केरी गॅरंटी छे? छे, छे। ये पेटे माई ढेर पैदा करलच। हा। उनुन वाटच हम बेटार याडी बणा। वोनुन वाटच हमनुन या किय। हा वा। हमनुन हाक मारिय। वा। असो विचार करतानी बाई अतरा मेहनत लेता भी, हा, हा। वो बाल बच्चा जर पेटे बार पडेल हो, वो काई बचच को मरच केरी गॅरंटी छेनी। हा, हा। जे जर को भाई। हा। 8-8, 9-9 बेट बेटा, 12-12 बेट बेटा पैदा कर मेले पेनार लोक। वा, वा। अब तो काई छे? हा। दी छोरा न एक छोरी। हा, वेगो। कटिंग कराला रे, दाढी कटिंग। देख, देख। आंग चाले दे रे कोणती? हा। हमारो तो मार काकारो छोरा छ, मास्तर छ। हा। ओन छोरा जे कोनी, तीन छोरी। हा। तीन छोरी पर राईट। देख। असा करे कोनी लोक। हा, हा, केर छोरा रे। पाछी अंजनी माता। हा। ये सारी शरीरे माई, लोई माई वलन काढी कोनी हो बेटा? हा, हा। काढी कोनी हो? हा। ये ताळे माई दसवो दार जेन कच। हा, हा। ये दसवे दारे माई ताळे माई नामेरो जको हनुमान छ केन। ए! खडी खुट्टा हुबोच भातरू। वा, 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 वा। असे रांग गामेर भार रचू माई रे नी। हा, हा। कती देखो तम गामेर भार रोरो मंदिर। हा, वा। हाव। हा। सारी गाम लंका बादेर भार निकळो जसो माटी सु माई बैठो छो। हा, वा, हा, वा। के थारी ना? हा। ए भिया। औ। नानक्या सो छोरा र। हा, हा, याडीन के लागो। नानक्या ती मोटो हेगो, याडीन कच या। हा। मन भूक लागरी छे या। वा, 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 अब वा। कच नी बाल बच्चा बाई आपणो। हा। मन भूक लागरी छे। हा। बेटा। हा। ये जंगलेम छा के लागो। वा, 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 वा। आपणो अन्न पाणी कतेरो मळेवाळो छ। हा। ये जंगलेम जो के लागो, रातडो फळ तोन दिखावच। हा, वा, वा, लालो। काचे मत खो के लागो। हा, हा, वा। अरे जतरा आपणो कळच वतरा इनून समजार कोशिश करा। हा। जत लालो चटक फळ दिखावच। हा, वा। आंबा किंवा काही। हा, हा। लालो दिखावच बेटा, काचो मत खो। हा, हा, वा। जे पाक मेलोच, रातडो दिखावच। हा, वा। जे जगोन, वोन खो कना जगो, नानक्या सो छोरा ई मारुती राया वोन काही कळ। हा। पण दाडो निकळे नी जंगलेम गेस। हा, हा, हा। लालो चटक सूर्या निकळरोस। वा रे वा। मार याडी कीच के लागो। हा, हा। मन ई हरोगार मत खो। हा। रातडो छ जकोच खो कदा, ई खायरच चीज छ केदाणे। ए! जना कच। हा। हे हनुमान राय। भिया, हनुमान जर सूर्यान गलतो, हा। आपण कत रेते? हा, हा। पण घोर केन पडगो? ए, इंद्रदेवेन घोर पडो। इंद्रदेवेन घोर पडगो। हा, हा। के लागो ई छोरा। हा। अब जाताणी सूर्या देवेन गल्लच। हा, हा, हा। सारी जगतेम अंधारो करनाकच। हा, हा। केताणी इंद्रदेवा। हा। ओन मालम हेगो ई हनुमान छ। हा, हा, हा। आणि धाटो दारो सूर्यान गलेन के लागो। हा, हा, हा। ए घोरा पडगो। भिया। कतरा काई कराया? हाव, हाव। वा। काई हेगोच को तो? काई वे जाय? हमार, देख नी। हमार थोडा ताळो पडगोच। हाव। आज गाडी माई सुतो कोणती? जे सारू जुगोन। हा, हा। अब हानो सूर्यान गलेन जान पकड़े वाळो र। हा, हा, हा। इंद्रदेव हेटेती बाण मार दिनो। हा, हा, बाण कोनी, वज्र मारो। वज्र मारो। हा, हा, वज्र। वज्र मारो जको कत लागो? ए! वो डाय टांगेन। वा, चुरो चुरो वेगो चू। डाय टांग जको तुटगीच। हा। चुरो चुरो हेमेलीच। वा, बोटी बोटी हेगी। बोटी बोटी हेमेलीच। अब ओर डगो, ओर टांग कुण जोड़ेवाळ छ? हा, ओर शरीर कुण बनायेवाळो? अन ओर शरीर होटो कुण घड़ेवाळो छ रे, मारुतीन खड़ी कुण करेवाळो छ? वा, एक बोटी तो जातानी सागरेम पड़गी छ। अब धरती पर पड़ो हेरोज मारुती राया। हा। टांगेन दो लागोज वज्र, सारी दानो दान हेगो छ। हा, हा। सारी जगे माई बोटी, बोटी, बोटी इकरा मेली छ। वा, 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 वा। अन अब ओन काई करच, ओन देखावो ना। देखे। ये सारू भिया, हा। एल के मेले। हा। मन मरे माया मरे मर मर गए लाखों शरीर। अशा कुलबला मरे के गए दास कबीर। आपण असा करे मरीच काई? देखो तम। हा। म तो सपनेम कोनी सोची ती की अतरा पब्लिक। हा, हा। पहला आज मारी याडी बाप चार पाच बेटे ते, ती चार भाई याडी बेटी ना म जको पर जान बेसगी ती। हा। चारी वडी राउंड मारली ती अत गए ना। मारुतीन से पूरा, पूरा कतेर हळीर पूरा पट्टी दिने। से डिग्री आहे। हा वा। कागदो येन कच सत आणि पत। हा, हा। जत मत सेवा भाया के गोरी। काई करा? जत मत रो वत गोकुळ नगरी। वा, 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 वा। जत मत रो छ वत तांडेम गोकुळ नगरी छ। हा, हा, वा। आणि सासीजी गोकुळ नगरी छ। हा। अतरा पब्लिक बेसणो खायर काम छ काई? हा। अब तो आजी थंडी छ। जे साथ जगोण, हा। काहीतरी आछे काम कर जामा, आछे काम। करे। मनक्यारो जीवन असो छ भिया। कसो? मनु भिया, धनु भिया, धन रेगे थोडा रे, पाणी रो बुडबुडा। वा, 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 वा। ए मनक्या जीवनेर फायदो छेनी। हा, हा। फायदो कना भिया? कना? आपण केरी तरी आचो करिया ना, टाइम हेगोच। केदाने? हा। आता पण भजने हरी करा। ए आड़ो लागो रावे राड़ो भजावे मा। ए भीड़ लागी लागो। जय सेवालाल। जय सेवालाल।